शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य दुरदवक्त्राद्या पारिषद्या परशदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमगल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतादं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनाद् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ओं नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरश्चान्दनवं पुनरेवाभ्यभाषत श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुबन्धकं कमर्चन्द प्राप्नयोर्मानवा शुभं को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात् श्री भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यञ्च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मदः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सवे रक्षेन्नरः सदा परमम्यो महत्तेज परमम्यो महत्तपः परमम्यो महद्ब्रह्म परमम्य परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिताम् यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादि युगागमे यस्मिन् च प्रलयं यादि पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णु नाम सहस्रं मे शृणु पापभयापकं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तदा देवो भगवान् देवगीसुतः अमृतां शुद्धभू बीजं शक्तिर्देविगिनन्दनः त्रिसामा हृदयं तस्य शान्तिर्ते विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णुदिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहाविष्णुपरमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतां शुद्धभो भानुरिति बीजं देविगीनन्दनं षष्ठो इति शक्तिः उद्भवक्षोभनो देवीति परमो मन्त्रः शङ्खभृन्नदिगी चक्रीति कीलकं शाङ्गधन्वागदाद्र इत्यस्त्रं रथाङ्गमणिरक्षोभ्य इति नेत्रं त्रिसामासामगसामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीतर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानं क्षीरोदन्नप्रदेशे शुचिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां माला क्लुप्तास्तनतस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्देन पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वेदसुरनीलचन्द्रसूर्योच नेत्रे कर्णाभाषा शिरौ दौर्मुखमपि दहनौ यस्य वासेमब्धिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरगरगोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनभूषं विष्णुमीशं नमामि ओं नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानुगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसिरुवेक्षणं साकारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ओं नमो भगवते वासुदेवाय ओं विश्वस्मै नमः ओं विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवप्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः वभो श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशर्वशिवस्तानोद्भूतानिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयं भूशम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दादा विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभ
पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुष्टस्थविष्टस्थविरो द्रवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्षप्रदर्दनः प्रभुदर्तिकगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ शश प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेदा प्रजाभवः अहः संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषागपरमेयात्मा सर्वयोगविनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोघपुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशर बभ्रुर्विषयो निशुचिश्रवाः अमृत शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दंश चतुर्भुजः भ्राजष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाध्यजः अनखो विजयो जेदा विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरुर्जितः अदीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अदीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महादुधिः अनिर्देशो बभू श्रीमान् अमेयात्मा महाधृतिः महेश्वासो महीभट्ट श्रीनिवास सदाङ्गतिः अनिरुद्ध सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुदभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वदृक्सिंह सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरु तमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषत्सर्गे वाजस्परिदुतारधीः अग्रणी ग्रामिणी श्रीमान न्यायो नेदा समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृत संभ्रमर्दनः अकः संवर्तको वह्निरनिरो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृत साधु जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शशकृच्युजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाकी वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त स्तुतिसागरः सुभुजो दुर्धरो भग्नि महेन्द्रो वसुगो नैकरूपो बृहद्रूप शिपिविष्ट प्रकाशनः ओजस्तेजो दुदितर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्द्र चन्द्रं शुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशबिन्दु सुरेश्वरः औषधं जगदस्सेतु सत्यधर्म पराक्रमः भूतभव्य भवन्नाद पवन पावनो नरः कामः कामकृत्कान्त काम कामप्रदप्रभुः युगाधिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेश शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रदित प्राण प्राणदो वासवानुजः अभानिन्दर दिष्टान अप्रमित प्रतिष्ठितः स्कंद स्कंद धरोधर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारनुस्तार शूर शौर्यजनेश्वरः अनुकूल सदावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् महर्दृद्धो वृद्धात्मा महाक्षौगरुडध्वजः अदुलशरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेदुर्दामोदर सखः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भव क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थानस्थानतो ध्रुवः परर्ति परमस्पष्टतुष्टपुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षतः हृदः सुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्भिन्नस्तविष्टो भूर्धर्मयुभो महामगः नक्षत्रनेमिर्नक्षत्र क्षम क्षाम समीहनः यज्ञ इज्यो महेजज क्रतुः सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञोक्तानमुत्तमं सुहृद सुमुग सूक्ष्म सुगोग सुगद सुकृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वावन स्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मगुद्धर्मगुद्धर्मे सदसक्षरमक्षरम् अभिज्ञादा सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः खभस्तिनेमि सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्तज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कबीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभोमृतवः सोम पुरुजित्पुरुषोत्तमः विनयोजय सत्यसन्धो दाशाखः सत्त्वदाम्पतिः जीवो विनयिदा साक्षी मुकुन्दो मुदविक्रमः अम्बो निन्द्र तात्मा महोन्दिशयोन्दकः अजो महार्ह स्वाभाव्यो जिदा मित्र प्रमोदनः आनन्दो नन्दरो नन्द सत्य धर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिवद्रत शान्त्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गगनो गुप्त चक्रगदाधरः वेदास्वङ्कोजित कृष्णो द्र संकर्षणच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुगतिसत्तमः सुधन्वा कण्ड परशु दारुणो द्रविणपथः
वाचस्वित् सर्वदृग्व्यास वाजस्परिदयो निजः त्रिसाम हृदयताम गसाम निर्वाणं पेशकं पिशग सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभांग शान्तिदस्रष्टा कुमुद कुबलेशयका गोखितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृतात्मा संशयताक्षयमकृच्छिपः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदामरः श्रीधश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीगर श्रेय श्रीमालोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कृति छिन्न संशयः उदीर्न सर्वदक्ष शूरनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो बुद्धिर्विशोग शोगनाशनः अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रधिरद प्रत्यक्नोमुद विक्रमः कालनेमिनिः वीर शौरी शूरजनीश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशकाकरिः कामदेव कामबालक कामी कान्तकृताकमः अनिर्देश बभु विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्म महातेजो महोरगः महाक्रदुर्महायज्ञो महायज्ञो महाकविः स्तभ्यस्तभ प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोदारणप्रियः पूर्णपुरैदा पुण्य पुण्यकीर्तनरामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना कविः सद्गति सत्कृति सत्ता सद्बुद्धि सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवासस्यामुनः भूतावासो वासुदेव सर्वासु निलयो नलः तर्पः तर्पदो धृतौ दुर्धरो दपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशदाननः एकोनेक सभा किं यत्तत् पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्ग चङ्गजाङ्गदी वीरकाविशमशून्यो कृदाचीलचञ्चलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामितलोकधृत् सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषोदुदिधरः सर्वशस्त्रं प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैगशृङ्गो गदाग्रचः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेदविदेदपात् समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुर्दिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुदन्दुस्तन्दुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदर रत्ननाभसुलोचनः अर्को वाज सनशृंगी जयंत सर्वविजयी सुवर्णबिंदु रक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाक्रदो महाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो निलः अमृताशु मृतवभुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुवृद सिद्ध शत्रुजिच्चत्रुतापनः नैग्रो दोदुम्बर श्वत्त चाणू नाद्रनिशूदनः सहस्राक्षी सप्तजिह्वा सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिरनगो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुर्बृहत्कृजस्थूलो गुणविन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कदिदो योगी योगीश सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुवर्णोपायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दैमिदादमः अपराजितः सर्वसखो नियन्दा नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्कोर्क प्रियकृत्प्रीतिवर्धनः विकाय सद्गतिर्ज्योति सुरजित्कृतविभुः रविर्विरोचन सूर्य सविता रविरोचनः आनन्दोकुत उद्भोक्ता सुगतो नैकचोक्रचः अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनात्तनतमः कपिलः कपिरप्ययः स्वस्ति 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 दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रमूर्जितशासनः शब्दादिगा शब्दसखा शिशिरः शर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिण क्षमिणामरः विद्वत्तम वीदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरका रक्षण सन्दो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपो नन्दश्रीजितवन्युर्भयापकः चतुरश्लोकवीरत्ना विदिशो व्याधिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुविरा रुचिराङ्गतः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पः सप्रजाग्रहः ऊर्ध्वगः सप्तदाचार प्राणद प्रणवप्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरादिकः भुर्भुवः स्वस्तरस्तारः सविदा प्रपितामहः यज्ञो यज्ञपरित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञप्रत्यज्ञकृत्यग्नि यज्ञभुक्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यह्यगुह्य अन्न अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानः समगायनः देविगी नन्दन स्रष्ट क्षितीश पावनाशनः शङ्खबृन्नन्दगी चक्रीशाङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणि रक्षोभ्य सर्वप्रकरणायुधः सर्वप्रकरणायुध ॐ नमः इति वनमाली गदी शंगी शंगी चक्रिचनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अवृक्षिदु वनमाली गदी शंगी शंगी चक्रिचनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अवृक्षिदु वनमाली गदी शंगी शंगी चक्रिचनंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अवृक्षिदु वासुदेव अवृक्षदो ओं नमः इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्ना सहस्रं दिव्यानाम् अशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुया नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौमुत्रे च मानवः वेदान्तगो ब्राह्मणः साक्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन समृद्धः साक्षूत्र सुगममाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कमी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्य सदोताय शुचिगद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत्
यशः प्राप्नोति विबलं यादि प्राधान्यमेव च अजलां शरैः प्राप्नोति श्रेयः प्राप्नोतनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो दुधिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्यते बन्धनात् भयन्मुच्यते भीतस्तु मुच्येदावन आवदः दुर्गानत्यधरत्याशु पुरुषः पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा यादि ब्रह्मसनातनं न वासुदेव भक्तानां शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जराव्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमदीयाना श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्मसुखक्षान्ति श्रीधृतिस्मृतिपूर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्कनक्षत्रं कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससरासुरगन्धर्वं सायक्षौरकराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं धृतिः वासुदेवात्मनज्ञः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमनामाचारप्रथमं परिकल्पते आचारपरभवो धर्मो धर्मस्य प्रवरच्युतः ऋषयपितरौ देवा महाभूतानि बाधातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतस्तर्वं जनार्दनात् एको विश्वमहद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुव्यासेन कीर्तितं फडेदे इच्छत्पुरुष श्रेय प्राप्नुसुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्तीय पुष्कराशं नदे यान्ति पराभवं नदे यान्ति पराभवो नमेति श्री अर्जुनोवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानां निरुक्तानां त्राता भवजनार्दन श्री भगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन सुदेव न संशयो नम इति श्री व्यासोवाच वासनाद् वासुदेवस्य वासदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्री वासुदेव नमोऽस्तुतो नम इति श्री पार्वतीवाच केनोपायेन लघुना विष्णु नाम सहस्रकं पठ्यते नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभो श्री ईश्वरोवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वराननो नम इति श्री ब्रह्मोवाच नमो सनन्दाय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षि शिरोर्भागभे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटिगदार्णे नमः सहस्रकोटिगदार्णे नमो नम इति श्री सञ्जयवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो बुद्धिर्ध्रुवा निधिर्मधिर्मम श्री भगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे अर्थाविशनाशतलातपीता कोरेषु च व्याधिशो वर्तमानाः सत्कृतनारायण शब्दमात्रं तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। ओम नमो भगवते वासुदेवाय।